छत्तीसगढ़ अंशकालीन स्कूल सफाई कर्मचारी कल्याण संघ द्वारा वादा निभाओ आंदोलन करिस। संघ के मांग हे कि सरकारी स्कूल म कार्यरत अंशकालीन सफाई कर्मचारी ल पूर्णकालीन कर नियमितीकरण करे जाए। बिलासपुर के नेहरू चौक म धरना म बइठे हे। कलेक्टर ल मुख्यमंत्री के नाव म ज्ञापन सौंपही। घोषणा पत्र म प्रदेश कांग्रेस कमेटी के वादा वचन पत्र ल पूर्ण करे के निवेदन करत हे। छत्तीसगढ़ राज्य के सरकारी स्कूल म कार्यरत अंशकालीन स्कूल सफाई कर्मचारी 12 साल ले सेवारत हे। एक सप्ताह म मांग पूरा नइ होही त मुख्यमंत्री जी के निवास घेराव अउ उग्र आंदोलन करे के चेतावनी दिए हे, जेकर जिम्मेदारी छत्तीसगढ़ सरकार के होही। हमन पूर्णकालीन के मांग ल लेके हमन वादा निभाओ आंदोलन करे हन और नेहरू चौक में हमन आज हड़ताल रखे हन। और शासन तो हमार मांग सुनबे ही नहीं करत हे। हमन तो एक स्कूल में काम करथन ही, हाई स्कूल में ओकर उन्नेक हवय, हाई स्कूल भी में जाथन अपन टाइम निकाल के। और 2 घंटा के तो नामे बस के 2 घंटा हे, दिन भर हमार साथी भाई बहन सब पेरात रहिथन दिन भर के। और कभी कुछ भी काम के लिए घर चल देथन तो तुरंत फोन करके बुला लिए जाथे। और इतना में तो हमार 2000 तनख्वाह में कुछ भी नहीं हो पात हे, कुछ भी नहीं हो पात हे। यहाँ से लेकर हमार लइका मन तो एकदम पूरा अनपढ़ जैसे हो गए हे, ना हम ओला पढ़ा सकत हन, ना अच्छा से परवरिश कर सकत हन, ना ओला ओकर लिए कुछ भी हम परवरिश नहीं कर सकत हन। हम अपन बच्चा के नजर से भी गिर चुके हैं इतना सफाई कर्मचारी भी मन। हमन स्कूल सफाई कर्मचारी कल्याण संघ जिला बिलासपुर के कर्मचारी हन। जब माननीय टीएस सिंहदेव ह 2018 के घोषणा पत्र म वादा करे रहिन हे कि कांग्रेस के सरकार बनाहा त आप मन के मांग ल पूरा करबो करके, आज 4 साल से अधिक हो गए सरकार के कार्यकाल चलत, लेकिन अभी तक सफाई कर्मचारी के मांग ल सुध नहीं ले हे। एकरे खातिर आज हमन जम्मो सफाई कर्मचारी नेहरू चौक म सकलाए हन और सरकार से निवेदन करत हन कि आप 26 जनवरी के पहली हमर जो घोषणा पत्र म अमल करे के बात कहे रहा, वो मांग ला आप मन पूरा करे बर हमर 26 जनवरी से पहले अंशकालीन से पूर्णकालीन कराओ, नहीं तो आने वाला समय म 26 जनवरी के पहले जो 5 अक्टूबर के 2022 म होय रहिस हे अउ 5 जून के होय रहिस, ओकर ले बड़े घलो आंदोलन के तैयारी करत हन। आज हमन जोन हे सफाई कर्मचारी संघ जिला बिलासपुर के जोन हमर साथी हे, ओमन अपन मांग ला लेकर के आज धरना म बैठे हुए हे। माननीय भूपेश बघेल जी मन के जब सरकार नहीं बने रहिस हे, ओ समय इमन ला जोन हे आश्वासन दिए रहिस हे कि आप मन हमला जोन हे साथ देवा, हमर सरकार बनावा, हम जोन हे जतका सफाई कर्मचारी हे ओमन ला रेगुलर करबो, अंशकालीन से पूर्णकालीन करबो, अब आपका जोन हे पूरा वेतन आप ला दिए जाही करके ओमन ला वादा करे रहिन हे। पर आज 4 साल हो चुके हे और सरकार जोन हे आज इमन ला 2200-2300 रुपए जोन हे इमन ला तनख्वाह दे रहे हे।